सबो संगवारी मन ला जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त आज के वीडियो में मैं तुमन ला छत्तीसगढ़ के टॉप के कॉमेडी स्टार नरेंद्र सरकार के बारे में बताने वाला हाँ। काबर कि कतका झिन मोला कमेंट करके पूछे हे कि नरेंद्र सरकार कोन हे, कहाँ के हे अउ कैसे फेमस हे। त सबले पहली तुमन तो नरेंद्र भैया के वीडियो ल पहली देखा, ये वाला ला, जेमा बहुत ज्यादा फेमस होए हे भैया। एको आध दिन मिल जाती त का हो भैया, रे बने। ए ले, पाए होई करा। निकाल लिया। धरे, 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 धरे। निकाल, निकाल गा। चल, चल, चल। नहीं घुमा, नहीं घुमा, नहीं। चल, चल, चल। हाँ। पीहूं दारू, पीहूं दारू, पीहूं, मैं तो दारू पीहूं रे, टोटा के आत ले दारू पीहूं। बड़ दिन हो गए। का हो गए? मर के सामने मुत के भर दे भाई। त बने लगिस वीडियो हा? हाँ, बने लगिस। त अउ देखा वीडियो ला, अउ एक दू ठा भैया के वीडियो बता। हाँ, हाँ, हाँ। हैं? का के एसएमएस भाई? सेटिंग के। का कहा थे? अपडेट मांगा थे। पाँच जन निभाबो। हमर दोस्ती ला पाँच जन निभाबो। आहा, बहुत दे रे। सारा ब्रेक कामी मारे रे। वो तो इमरजेंसी बाएगा। हेलो। हेलो। हाँ। हाँ भाई, आने आ, वीडियो बनाबो। नहीं वीडियो बनाने यार, मौसम बहुत खराब है। पैक बना, पैक बना, पैक बना, पैक बना। दारू पीहूं, दारू पीहूं, दारू पीहूं। मार के सारा उठा गिस। सब वीडियो ल देख के ना भैया मन के, मैं हो मन के दिल से बहुत बड़े फैन हो गए रहे भाई। अउ ना ओला मिले के बहुत दिन के मोर सपना रहिस हे, अउ मोर सपना पूरा होइस। अब भैया के साथ में वीडियो भी आइस, त एक दू ठा ये वीडियो ल देखा मोरो। हो, हमर माया मा आवय झन कोनो बाधा। मन गोरी तोर नाव लगा दौं, ये मोर सारी उमर। माया मा ओ हाय, तोर माया मा, जिनगी मोर जाए। कि अमलेश नागेश भैया के बाद जो सबसे बड़े छत्तीसगढ़ के कॉमेडी स्टार हे ना, वो हा हमर नरेंद्र भैया। अउ जे मन ओकर चैनल ला नहीं जानत हुई नरेंद्र भैया के यूट्यूब चैनल ला, तो ओकर चैनल के नाम हे सीजी 11 किंग। एमा नरेंद्र भैया के बहुत अच्छा अच्छा वीडियो हे, जाके ओकर वीडियो ल देखा, तुमन ला बहुत ज़्यादा अच्छा लगही। अउ जे मन ला नरेंद्र भैया कहाँ के, कौन गांव के अउ का करथे ते नहीं जानत होही, त ओकर जिला ए जांजगीर चांपा, विकास खंड मालखरौदा अउ गांव के नाम ए नागिन नवा गांव। त संगवारी हो, भैया के चैनल ला, यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करा, लाइक करा, कमेंट करा, शेयर करा अउ भैया ला सपोर्ट करा। अउ ओकर वीडियो ल देखिया त तुमन के दिल खुश हो जही भाई हो। अउ मोरो यूट्यूब चैनल ला लाइक करा, कमेंट करा भाई हो, शेयर करा अउ चैनल ला सब्सक्राइब करा। अभी तो स्टार्टिंग हे भाई, धीरे धीरे हमन फेमस होबो भैया कस। अउ भैया मोर इंस्पायरेशन हे, त भैया के मैं बहुत बड़े फैन हूँ। अउ हमेशा भैया मोर साथ देथे अउ बहुत अच्छा आदमी यार, दिल खुश हो जाथे ओकर से मिलबे त। लेवा संगवारी हो, जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।